भाई, तुझे तो रंग महल में होना चाहिए था। भाई। मेरे पास आके और मुंह लटका के खड़ा हो गया, के बात? भाई, नाश हो गया। के हो गया? रे के लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। रे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। रे भाई भरथरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। पिंगला? पिंगला। नहीं भाई, नहीं। भाई, पिंगला तो तेरे कन्नी उंगली भी नहीं लगा सकती। नहीं लगा सकती। ना, वो तो तुझे बेटे तै बढ़के माने है। बावळे, जब मन्नै पिंगला तै ब्याह करया, एक शर्त लगाई थी कि अपनी कूख तै बच्चा पैदा मत करना, मेरे विक्रमा को माँ की जरूरत है। आज तक उसने माँ बनने की भी नहीं सोची, अर तू के मेरे थप्पड़ मारे? ना भाई, मेरे कोन्या जचे। अरे पागल, पिंगला और मैं तेरे बहुत लाड करते, बड़ा प्यार करते। लाड? हाँ। प्यार? हाँ। भाई, मेरे लाड करणिया तो मर गए। ए विक्रम। अरे पिंगला भाभी मारण आई, मैं सोचा पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरा लोग चौगरदे फिर गए। अरे भाई, मेरे लाड करणिया तो मर गए। विक्रम, इतनी माड़ी बात ना करे। भाई, मेरे मारे। तेरे मारा? हाँ। मेरा यकीन कोन्या। भाई, कैसे आओगा यकीन? मेरी सौगंध खा। भाई, तेरी सौगंध। हाय। मारी, लात भी मारी। अगर तेरे मारे है तो तू देख, भरे दरबार में बुला के रे रे माटी कर दूंगा। रे मेरे लाडले, मेरी माँ तेरा हाथ मेरे हाथ में दे के न्यू कह के गई थी कि तेरी आंख्यां में कदे आंसू ना आ जा। और पागल, तू रोवे है, तू देख, तेरी भाभी ने बुला के इब्बे हिसाब कर दूंगा। पिंगला रानी हाजिर हो, हाजिर हो। आजा। खप्पर भरणी, सांग तो पूरे काढ़े है। अरे पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारते वक्त तुझे शर्म नहीं आई? वो थप्पड़ इसके गाल पे नहीं, मेरी आत्मा पे लग गया है। अरे, तूने शर्म नहीं आई? हाँ, हाँ। देखा? तू भी भाई पूरो ही जा, एक टेला में ही रुआ दी है। यो डर है मेरा। हाँ। हाँ, अब इसने न्यू डर लगा, पिटेगा भरतरी। पूछ के बेरो, किमे और बीमारी हो, चेक। ना, तू देख, पीछे हट। पिंगला, मेरे भाई का थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख ले। ए! ओ। पिंगला। देख महाराज। तेरे बाल किसी डाकण चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी सलवार ना, भाई, भाई, भाई। पिंगला, हाँ। ये तेरे कपड़े अस्त व्यस्त। हाँ। के बात होगी? के बात? तेरे तो घरोंटे भी लाग रहे हैं। हाँ। जोरे जा रहे। मम्मी। रोवे ना, रोवे ना। अच्छा, न्यू बता। हाँ। मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। महाराज, बताऊं मैं? बतावे। बता। रुक जा भाई, रुक तू, है कि मत सुना, मैं बताऊंगा। हाँ। पूरी सभा बैठी है, थोड़ा ओल्ले में बताऊंगा, समझ जाना। कोई बहुत गहरी बात है। कच्ची बात है। इसकी बात है। भाई, के शेरां के खाड़े में आज मन्नै करता श्यार खिलाड़ी देखा। ओए! और म्हारी रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देखा। इसके साथ। क्या कर रही है? कौन है वो? जब ना करिया। मैं मजाक के मूड में नहीं हूँ, मेरा खून खौल रहा है। महाराज। हाँ। मेरा यार। रजपूतां की औरत गेल्या एक पाजी नीच करता यारी यारी देखा। और देखे, यो कदे झूठ कोन्या बोले। अच्छा। हाँ। तो महाराज, क्या आपको लगता है कि मेरा कोई यार है? भाई कह रहा है। अच्छा। हाँ। बता। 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 तो ठीक है महाराज, अगर आपको अपने भाई पे यकीन है तो हाँ महाराज, है मेरा यार। इब का आई असली रोल में। मेरी तलवार ल्या। पूछ महाराज, वो कौन है, उसका आज नाम भी बताऊंगी। पूछ महाराज। मन्नै मेरी माँ की सूं, या तो वो रहेगा या मैं रहूंगा। सच्ची। मरेगी तू भी। अच्छा। नाम बता। वो तो नाम बता। बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले, अपनी मयान निकाल ले महाराज। तलवार। हाँ, मयान से तलवार निकाल ले महाराज। हाँ। और अपने कान के पर्दे खोल ले महाराज। खुल गए। खुल गए? हाँ। तो सुन महाराज, मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं महाराज, आपका भाई विक्रम है महाराज। ओ। आइए मेरे जानू। ए! महाराज, ये सब तो वो कह रहा था, ये बात। मजाक की हद हो ली है, मजाक की हद होगी। हद? वाह महाराज वाह। अपने पाप को छुपाने के लिए मेरे भाई का नाम मत ले। बोलो महाराज, आपके भाई ने बोला तो आपने यकीन कर लिया, अब मैं कह रही हूँ तो आपको मेरी बात पे यकीन नहीं है। मैं आपकी पत्नी हूँ। अरे फुट्टे माथा के, यो तेरा ये बाळक यो। यो बाळक है? यो देख कितना लंबा हो रहा है महाराज। अरे भाई। ये 12 साल का है। ये 12 साल का महाराज, शाम को बच्चों के छोटों के बड़ो जहर तो वही है महाराज। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी घर घर में लड़े, पर थारी वा लड़ाई कोन्या। अरे महाराज। तुम जाओ, शाम को बात करूंगा। मुझे दरबार का काम करना है, समय खराब मत करो मेरा। महाराज सुन, मेरा फैसला कर, फैसला। मन्ने इंसाफ चाहिए, नहीं तो आज इसी गांव में मरूंगी। वो मेरी गैल आज ही बुड्ढा मरेगा। बोल सतानंद बाबा की। जय हो। अब मेरा फैसला कर, फैसला यही होगा, यही, यही फैसला। फैसला कर मेरा। छम्मा। ए छम्मा। छम्मा तेरी गई माँ। यो ताऊ न्यू सोचेगा, घर में भी हमें चौधरी न्यू तंग राखती होगी। न्यू ना करे। पिंगला, रोया नहीं करते। मेरी बात सुन। हाथ मत ना लगावे। रोया नहीं करते। मम्मी। अरे पापा खड़े हैं यार। मेरी पिंगला राणी, ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? सब क्यां की मौज है? हो तेरा विक्रम से बदमाश से, से। भाइयो, यो बाळक आपने बदमाश दिखे, बताओ। देख सामी, कोन्या बदमाश। यो मेरा विक्रम ना बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से हो। अरे पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। अरे पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश जो मन्ने सतावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। अरे के करे है? के करे बता? के, के? ओहो, भाई, भाभी के खाज हो रही है। ये तेरी हरकत बता रही जो तूने मेरी गैल करी है। ना पिंगला ना। अरे तू कह री, ताऊ जो या कह री, तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला। मेरा विक्रम भाई ना से। देवर भाभी, हिर देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। हे विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना से। राव भरतरी, दिखे राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। भरतरी की महाराज। मेरे भी आई है। मेरी बात सुन ले कान खोल इसकी के। तो माँ लागे भाभी बराबर। सुन ले मेरी बात महाराज। देश देखे। अब एक मयान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। अरे कोई समझाओ यार, म्यान भी एक है, तलवार भी एक है, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, इसने तो दूसरी तलवार बाड़ के म्यान ए फाड़ दी महाराज। इसे बोल बोल के। रे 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 रे, इसे बोल बोल के। हे, इसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। इसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश हमने सतावे से। ओ, अरे पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। अच्छा, के चाह तू? महाराज, मुझे इंसाफ चाहिए महाराज। क्यूकर होगा इंसाफ? महाराज, इसको सजा दो आप, सजा। नहीं, सजा क्यों? इन्ने गलती नहीं करी। अच्छा, गलती नहीं करी? ना। महाराज। के सबूत है? सबूत? हाँ। तने सबूत चाहिए? एक मिनट रुक। हाँ। भाइयों, बढ़िया इंसाफ लगे तो ताली बजा के बता देना साहब, है ना? विक्रम, तेरा मैं क्या लगता हूँ? मेरे भाई। भाई का मतलब? भाई बाप बराबर। और बाप का मतलब? बाप भगवान। यानी कि तेरा भगवान हूँ। भगवान। पिंगला, तेरा क्या लगता हूँ मैं? पति। पति क्या होता है? पति परमेश्वर। हे मेरी माता बहनों, सुन लो, पति हो परमेश्वर। तेरा भी परमेश्वर, इसका भी भगवान है ना, एक ही तो बात है। ले बे बेटा विक्रम। हाँ भाई। मेरा मरोड़ा मुंह देखे, मेरी कसम खा के बता के तू सच्चा है। भाई, तेरे सिर की सौगंध खा के कहूं हूं कि मैं सच्चा अर या झूठी। बस ताली बजानी पड़ेगी, ठीक बात है। ठीक है। पिंगला, अरे तेरा भी तो परमेश्वर लागूं सूं। तू कसम खा जा, हम तो तेरी मान लेंगे। हो गया फैसला, हो गया। तेरी कसम, तेरी कसम। हो भाई, तू तो मरा ही मरा गो। हो। 100 रुपए धर्मपाल अशोका ट्रेवल्स वाले देते हैं, धन्यवाद। मैंने भी कसम खा ली, इसने भी खा ली। देखिए, सुनिए बात। हाँ। फैसला करूंगा मैं राजा बन के। ना और बन ले। ना, ना भाई, ना पति। हैं। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो या गवाह हो, सभा में पेश कर दे। जीता जागता खड़ा हूँ भाई। ना, तेरे से अलग। मैं सच्चा हूँ, मैं की सबूत मेरा, मेरे साथ कोई कोई नहीं। सबूत या गवाह हो तो पेश कर। ना, कोई को ना, मैं खुद एकला सच्चा हूँ। ठीक है। पिंगला। जी महाराज। तेरे पास कोई सबूत या गवाह हो तो हम तेरी बात पे अपने भाई को सजा दे देंगे। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। महाराज। ल्या सबूत। उस टाइम, उस वक्त मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी हाजिर हो। आइए बांदी। महाराज प्रणाम। प्रणाम जी, थारे प्रणाम कई कई बार। आओ। हमारी रानी ने हमारे भाई को चरित्रहीन कहा है। जी महाराज। इसके चरित्र के बारे में बताओ। महाराज, ये क्या पूछ लिया? रो ना रानी, रो। ना, ना, ना। मेरी महाराज, बांदी बहुत सच बोलती है। ओ मेरी रानी। तू बता सच्ची, सच्ची। हाँ महाराज, बिल्कुल। देखो, इसके तो बेचारे के आगे के बाल भी काट गया। अच्छा। बाल काट्या करे तू? ये काम से मन, और कोई काम थोड़ी है। चुन्नी भी फाड़ दी, लेस भी तोड़ दी। अरे, ओए, मैं कोई टेलर कोन्या, नू बता करया के, असली बात तने बता। बहुत कुछ करा, मैं बताना नहीं चाहती क्या क्या किया तूने। बताना जब राजा के सभा में राजा महाराज देखो, आपको दिखता नहीं है, ये देखो उसके क्या क्या फाड़ दिया। वो मैं देख लूंगा, मेरा काम है देखण का, तू न्यू बता। महाराज, जब आपका विक्रमा भाई, छोटा भाई ये सब कांड कर रहा था, तब मैंने लाइव टेलीकास्ट देखा अपनी आंखों से। यही काम से तन तेरी मम्मी पापा ने भी देखा जा तू। न्यू बता। जब तेरे मम्मी पापा ने तेरे को पैदा किया। भाई, ये झूठ बोल रही है। नहीं महाराज। तू कहाँ थी उस समय? रानी की कसम महाराज, मैं झूठ नहीं बोल रही हूँ। बता, तू कहाँ थी उस समय? मैं ये पिलंग के नीचे छुपी हुई। सीधी सीधी बोल दे, घुमा फिरा के मुर्की मत मारे। हाँ, मैं पिलंग के नीचे छुपी हुई थी। देख भाई। मन्ने तो लगे विक्रम का रंग तेरे भी चढ़ गया। पिलंग के नीचे इतनी की जगह से बस, ऊके नीचे पहली बात तो या आ नहीं सके। और ना महाराज, अब तो डाइटिंग पे हूँ, पतली हो गई। आ भी जा और मैं ऊपर किमे कर दूं तो घुट घुट के नहीं मर जा। लल्लो, रुक जा तू। झूठी है भाई यार। नहीं महाराज। ठीक है, जा सकते हो। हो गया यकीन महाराज? यकीन हो गया महाराज? महाराज, यकीन हुआ आपको? रानी। हाँ। यकीन हो गया। हो गया महाराज। मेरे भाई ने गलत करा है। गलत किया है महाराज। लेकिन रानी, अगर मैं तेरी बांदी की गवाही को पास करके अपने भाई को सजा दे दूं, कल को समाज न्यू कहेगा, राजा तू भी किसा मर्द आदमी है, लुगाइयां की बात में आके भाई को सजा दे दी। अच्छा। कोई मर्द गवाह हो, एक गवाह दे दे, मर्द गवाह। है महाराज। फिर ठीक। मर्द भी है महाराज, जो आके बोल सकता है कि आपका भाई गलत है। विक्रम कालिया जल्लाद महाराज, आप उससे पूछिए, वो भी उस टाइम वहीं था महाराज। महाराज! शाबाश मेरे बेटे, शाबाश। आओ, आओ, उज्जैन के रोटी पाड़। विक्रम। जल्लाद। जी महाराज। भाई, तन्ने कुछ गलत देखा हो तो सच बताना, तन्ने बाबा के क्यूं लागे? अरे महाराज, मैं जो आपके भाई की करतूत बताने जा रहा हूं महाराज, अरे महाराज, इसकी करतूत सुनकर के महाराज, आपके पैरों की जमीन खिसक जाएगी। और सुनिए महाराज, उस टाइम के जो महल का मंजर बताने जा रहा हूं महाराज, जैसे आसमान गरज रहा हो महाराज, बिजली कड़क रही हो महाराज, बहुत खतरनाक मंजर था उस टाइम। तू किसी मूवी की शूटिंग के बारे में तो नहीं बता रहा? बड़े के लिए बिजली कड़क रही, बारिश। अरे रोमांटिक मूड मत ना बना, बात बता, बात। महारानी, आप थोड़ी तसल्ली धरिए। आपके साथ में जो भरतरी के भाई विक्रम ने जो करतूत की है, इस भरे दरबार के अंदर आज इसकी काली करतूतों का काला चिट्ठा खोलूंगा। सुनिए महारानी। बता। के चाकू देख, कटारी देख, मेरे और देख तलवार की धार। हाँ। और तेरी काली करतूतों का काला चिट्ठा इस भरी सभा में खोलेगा ये चौकीदार। वाह मेरे चंदा, वाह। चौकीदार। आन दे। पैंट चेक कर पीछे जी। विक्रम। ठीक है भाई, अरे इसको भी सुआ दो गाड़ी में ले जाके। हो। बता के सजा दूं? महाराज, इसको ऐसी सजा दी जाए। सबसे पहले महाराज, इसकी जो दोनों आंखें हैं ना, ये जो इसकी आंखें हैं, ये दोनों आंखें निकाल ली जाए महाराज। जरा ख्याल करिए, मेरा माँ जाया भाई है, इसको देश निकाला दे देता हूँ। नहीं महाराज नहीं, ये फिर दोबारा आ जाएगा चोरी चुपके महाराज, और फिर वही काम करके जाएगा। रानी, बच्चा है। हाँ। इसको माफ कर दे, मैं तेरे हाथ जोड़ता हूँ। अरे महाराज नहीं, अब बच्चा बच्चा कुछ नहीं महाराज, इसको सजा दे। और महाराज सुन, इसने मेरे ये वस्त्र गंदे करे, मेरी चुन्नी गंदी करी है, मुझे एक कटोरा खून चाहिए महाराज, इसके खून से मैं अपनी चुन्नी धोऊंगी महाराज। इतनी निर्दयी ना बने रानी। नहीं महाराज, फैसला कर, अब तो तुझे सारे सबूत और गवाह भी मिल गए महाराज। ठीक। करिए।